ये हमारे राठोड परिवार बाईती। हा, तमारच बापू, हम का हमार केरे कोनी। हा, घरियाणो हमारोच। हा, वा। हमारो। हा। बाळू महाराज। कैलासवासी रावण मोतीलाल मोतीराम राठोड हे बापू। वा, वा, वा। निधन वेतानी आज 12 वजन। हाव। आणि आज एक महिना त्याने रेटाच। हा, याडी मरी तमार दादी। ते हमारे बापू रास्तुरी। वा, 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 वा। थोडो निधन हुओ। हा। आणि आज हे घरियाणेर माई आवडा मोठो दुःख छ बाबा। हा, खूपच। आज जर तिथे तो हे घरे माईती याडी चलेगी, बाप चलेगो। वा, वा, दुःख केतू आहे नी मला। हा, मरणो तो सेनच। हा, वा, वा, सुख केतू आव। पण एकेला एक याडी बी चलेगी। बाप बी चलेगो। आणि बाप बी चलेगो करतानी बापून। हा। चार बेटा। हा। आणि बोल छोड बीजो। हा, बेटी छे, पण चार बेटा, ए बापूरा असा सुंदर परिवार मांडतानी बापू चलेगो। हाव। करतानी ओर कार्यापर्या जमे सही सगासण पामण पई। वा वा, भजन कीर्तन वाळ। बार गामे त्या भजनी मंडळ हमारो बाळू महाराज, वसो सुरेश महाराज। वा वा, अच्छे। सुंदर आवेलगू आपणे संभळाय। वा वा वा। जसो सेवाभाया बुद्धि दियो, मैं भी तमार मुळे दी शब्द संभळावू। संभळायची। अब लगेच मारा कार्यक्रम सुरुवात करू छू। वा वा। म काई एवढा ज्ञानी कोनी, पंडित कोनी। छेनी, छेनी। आणि, हा। आणि ही एरिया जर केते भोकर एरिया। हाव। तो भोकर एरिया मध्ये सारी महाराष्ट्र जर फरे। हाव। तो एवढी लोक घणे ज्ञानी छे बाबा। छ, छ। कोनी काई? हा। ज्याने केलेलं, आज बापूला शेवटे वगैरे यादसाठी केला होता अट्टाहास। शेवटाचे गिळ। शेवटचा दिवस गोळ झाला। वा, वा। कारण हरिभक्त परायण आचे संभळाय। संभळाय। अब लगेच मार कार्यक्रम सुरुवात करू छू। धन्यवाद। तुझ सेवा तुझी जेता, तुझी सेवा दाता, तुझी करता तू करविता, तुझी माता पिता दयाळा, तुझी माता पिता। सेवालाल भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। लाल मुखे महादेव की जय। महाराज की जय। शिवशंकर भगवान की जय। हनुमान की जय। लिंबाजी महाराज की जय। अपन बोल रहे तो कोई आता ही नहीं, वो बोल रहे तो कोई। हाँ। आदिमाया शक्ती। वा, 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 वा। एने पार करो छे सेवा भाया हाक मारो। हा। आणि ऊज नाम छ। हा, बरं। ऊज नाम छ, हाक मारते आरे छा। हा, बरं। कोनी काई? हा, बरं। जेना चराचर वास करेवाळ आदिमाया शक्ती केना के। हा। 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 अब हमज कोनी तो। हा, बरं। ए आदिमाया शक्तीन आजेती कोनी तो सेवा भायार काळेती हाक मारते आरे छा। हा, तरी नाम कुटरोच कोनी छा। नाम कुटरो कोनी, ऊ काई आय तयार छे छा। हा, बनी। कहा? हा? जेन चराचर वास करेवाळ आदिमाया शक्ती जर केले या, हाव। जगदंबा बेटी पण हमारे याडी छ। हा। हा, आदिमाया शक्ती वच सिनो। हा, ये बेटी छ कोण आदिमाया? ये बेटी छ कोण आदिमाया? तमच छो याडी आदिमाया। तमच छो आदिमाया, तम छो। तमच छो याडी मरियामा। मरियामा तमच छो। हा। कोनी काई? तमच छो याडी। तमच छो जगदंबा। हा। तमच छो तळजा। तमच छो याडी तळजा। आणि आबेर का, आजेर काळे ते तिथे बाबा। सिधू। खायेन भळे भले कळजा। कोनी रे? हा? खाई, खाई नी। हा। कोनी का? पण कळजा खायेवाळी ये याडी सरी। कोनी, कोनी। काई काई बी अभी। हा। हा। पण ना, आज जर तिथे, हा। आणि वो केती कम छे। हा, हा, हा। कोनी काई? आज मुख्यमंत्री भेने लगी हो। हा, बनी। हा, लाडकी बहन के ताणे ते 1500, 1500 रुपया घाल देवो छे। जेरो अकाउंट वेलो कोनी तो सकेरोज खोलावो याडी। सकेरोज खोलावो। हा, आणि मुख्यमंत्री लाडकी बहन कर मधून 1500 तरी देरो छे। तू बी पेलो पेलो आयची मस्त बोल, हमारे भरोसे कोनी बोल नाही। हम तिन्ही चारी आवाज, आवाज। आवाज बंद कर, बंद। असो काई छे का? हा। सकाळी हमार पंचायत आयोग करतो छी का? गोविंद मोतीराम राठोड, ग्रामपंचायत सदस्य, नांदा तांडा, ते हमारा भाऊ साहेब 51 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। कोनी काई? हा। कारण काई? या हा? तम सती छो, हा, सावित्रा तम छो। तम छो याडी, तम छो करन हम भजन बोले। तम छो करताने हम छा, हा। करताने दी शब्द वो सेवा भायार हाक मारा, हा। आणि कार्यक्रम सुरुवात करा। हा, बरं। आजो, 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 आजो। आजो आजो, आजो आजो भीमारो नंदना। सेन परभगतीरो पाना रे, आजो आजो, हा। आजो आजो, वा, वा। आजो आजो भीमारो नंदना, सेन परभगतीरो पाना। कोनी काई? आज जर दिटे रीते हावन। समाजेर माई वाणी वेतो एक सेवा भाया। हा, सेवा भाया। तमेन हमेन ज्ञान जर दिनो विय। हा, ई भजन। तमेन हमेन भजन जर शिकाविय। हा, सेवा भाया। सेवा भाया। हा, बरं। हा, कारण हे भजनाबद्दल कृष्णा ज्ञानेश्वर राठोड, रेवाळा नांदा तांडा, हा, राजापूर, या हमार भाऊसाहेबती 11 रुपया बहुमान, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात कोनी काई? हा, बनी। हा। हा। पण हा। आपणेन ज्ञान जर शिकाविय, हा, सेवा तो भाया। सेवा भाया। हा, बरं। कारण पेलो प्रथम मान देतानी ना, हा, बरं। कार्यक्रम सुरुवात करायला असा। वा, वा, वा। कोनी काई? हा, बरं। आजो, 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 आजो। कारण हे हमार भजनाबद्दल शिवाजी गंगाराम चव्हाण, रेवाळ चितगिरी और साथोसाथ रोहित शेषराव राठोड, रेवाळ, हा, करण वधू साथ 21 रुपया आणि शिवाजी भाई साथ 51 रुपया चिठ्ठी देतो पिसा। हा, वर माहित सर। कोनी काई? कारण हे समाजेर आवडी मोठ हित छ मामा। हा, बरी। आज बी जर दिटे। हा, हा। हा। हा, बदल मत पडे। कोनी, कोनी, कोनी। हा। असं काई छे? हा। अच्छा, अच्छा। दे दो। हा। हा। हॅलो। काय ना? हा। समाजेम आवडा मोठो काई ज्ञान मेलवो सेवा भाया। हा, तर तर ते सेवा भाया हाक मारतानी रे। वा। लगेच कार्यक्रम सुरुवात करा। कोनी काई? हा, वा। सेवा भाया। हा। काई होतं तो ज्ञान शिको कोनी? हा। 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 जन याडी बाप मळे धनवान, गुणवान। हा, जेरो बेटा बणो धनवान। धनवान। हा। आज जगा जतले कोई चांद सुरू छ। हा। वतले भायारो नाम अमर छ। अमर छ। हा, बा। करतानी याडी बाप आछे चावछ। हा। जना सेवा भाया जन्मेन आवछ। आवछ, आवछ। राम राम जन्मेन आवछ। आवछ, आवछ। कोनी काई? याडी बाप वसे लागछ। याडी बाप वसे लागछ। हा। जर बेटा आछो जन्मेन आवछ। आवछ, आवछ। हा। हा। आणि बेटा बी आसो चावछ, हा, बरं। तो याडी बाप उपकार न भूलो चाये। हा, बरं। कोनी काई? हा। सेवा भाया 11 वर्ष उमरे माई गवा चरा नाको। हा, ढोर चरायो। ढोर चरायो। हा, बरं। आणि ढोर चरातू चरातू। हा, बरं। धूड मटीरो सिराज किदो। हा, भाटारो नगारा दन दन बजायो। दन दन बजा नाको। हा, जंगलेर माई भजन बोलाय भेने। जंगलेर माई भजन बोलायो। हा, वो भजन आज आपणे चारी पाची बोलेन मळरोच। बोलेन मळरोच, खायेन बी मळरोच। हा, बनी। हा, याडी बापेर सेवा जर किदो तो हा। सात पिढी लोक नाम अमर रेवावछ। हा, याडी कोनी काई? याडी बापेर सेवा करतो पगच कोनी पकडेन बेटरो केरे हा। कोनी, कोनी। हा, पण दीटे विचारो खाली। दीटे विचारो खाली। सांज आणि परभाती। सांज आणि परभाती। हा, याडी बाटी खाल्ली काई? याडी बाटी खाल्ली काई? बापू बाटी खाल्लो बाटी काई? खाल्लो काई? पेट धाप जाच रुंदरो। पेट धाप जाच। आमेर बाल बच्चा वसे रेगे कोनी भेटे। कोनी, कोनी। करण आकळाळो छे। हा। हा। म बापेर पेट एकलोच छु। हा, बा। बापेर पेट एकलोच छु। एकलोच छ। एकलोच छु। हा। परभाती उठो तो आगाडी याडी बापेर नमन करू छु। हा, बा। आणि जेर बाद आंगेर कार्यक्रम सुरुवात करू। हा, याडी बापेर नमन करच। हा, ते तुरताच कोनी। पण याडी बापे सवाई बळद सराय एवढं कोईच छेनी। हा? भाई, तू काय मत कर। हा? ई काई बी कची। हा। ई आमदार मार शाळा छ। हा। ई आमदार मार शाळा, मार सासरवाडी एवढी तमार सामने छ। हा, पर मार भेलोई छ करन केरो तुम्ही भाई थोडा डबल सबळ छ। कोनी, कोनी। हा। ई मार शाळा छ। हा। आणि एवढी जर दिटे तर मार मामा छ। हा। आणि मामा जर दिटे तर मामा एक प्रकार छ। हा। मामा, मामा, कंस मामा येतो। हा। कृष्ण भगवान मामा कंस। हा। माईल मामा आजी। हा। ओर बादमा, हा, अलाउद्दीन मामा येतो, मैल मामा। मैल मामा। ओर बादमा पाची पांडेर मामा येतो। हा, कंस मामा। हा, असे मामा, आजेर मामा या लगेच वेगळेच। हा। कोनी काई? हा। खरं ना? हा। आजेर भजनेरो विषय असोच। हा। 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 मार्गाने हमारा सुरेश महाराज, बाळू महाराज, हा, सुंदर आगळ कार्यक्रम किदे। मस्त बोले। मस्त बोले। हा, तू कोनी? उंदूर कचरे हात मत घालेस। हे, मग असं काई करू नये। का म्हणतो? आणि वो चोळा पेरण आमेले, तू शर्ट कट पेरण आमेलो। तो काय होत? मस्त, मस्त। काय मोठं परत थोडा महाराज राहायचा। नाही केलो तू भेनोई मस्त बोले। हे? हा। असं काय छे? हा। लोक आछे छ। हा। हा। लोक सात्विक छ। हा, सात्विक छ। लोक आछे छ एवढे। तांडेर मुळांगले जाण कुठंच तोन काही मालम। अरे काय मत करे, नवं नवं छू न। हा। कोनी काई? तोन मालम छे एवढी एरिया मनज मालम। हे, अरे काय करेनी? हा, कोनी काई? काही करेनी। तांडेर मुळांगले ना खामेन भांगत तातो पाणी रेडन मारत थंडो गार पाणी रेडन। बोला बाईची काय करायचं? बाई काय केलं तू झोके झाके ती बोले। कोणी कोणी? हा। बच्चू नवं नवं। हा। हा, अब ये एरिया को तो नवं छू मैं। येर वासूच केरो। नवची पण खराब छी। हा, खराब। हे, लोक काय छे सा? कोपऱ्या जर पडी तो हम तिन्ही लाभायनी। कोणी रे, म अंगत चमकू छू। हा। का तो बापेर पेट एकलो छू। मई वरज वासू केरो तू ती चोळामाळा आहे, तू शर्ट कट छी, शर्ट कटे मार बोललेस। मग असं काही करू नी, हा। मग चुकीला हात घालू नी। वा, वा। हो। हा। मग चुकीला हात घालू नी, पकड, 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 म्हणजे केरो छू का? हा। हा, आगळ कधी हात घालायचे, करा ना? हा। आज जन्मेत जर नामकरण जाहीर वा, वा, वा। तर याडी बापेर सेवा शिवाय दुसर मोठ सेवा छे। हा, छे। आणि वर बिना जगेर माई नाम छे, नाम। छे। याडी चाल बाबालाई बाप काने पावता रे। दुनियाला नाम कमायो रे। मेरा राई बाबा काने बाबा रे। दुनिया नाम कमायो रे। काने बाबा रे। दुनिया नाम कमायो रे। थांबो रे। पिसा आवगे। अबे पिसा चाय नी काई? हा, पिसा। हा, कारण हमारे मोहन फुलसिंग राठोड, ये हमारे बापू सामती 11 रुपया। हा। और साथोसाथ, हा, वेगवेगळ्या यात्रा छे। जरा ढोकळ्या, ढोकळ्या। कोणी रे? हा। खिसा काढलीच नाही, आमचं खिसा कचरली। काय करू रे? लोक आपण छ, हा। गरियाला बी मारत छ मामा। काल परम कुठे तो ना मन मालम छ। कत? बदल भजने पर खेळ को हे? खिसा, खिसा काढली। बस कती कुठे करत, कती काय छे वसो? हा, वसो काय छे, करा ना? याडी 9 महिना 9 दन पेटे मगाई। मगाई। नऊ नारीरो दूध पराई। पराई। आणि दुनियार माई तू फिराई। हा। करतानी हमारे भजने बदल, हा, ज्योतिबाई शेषराव राठोड, हा, रेवाळो नांदा तांडा, ओर साथ 21 रुपया और साथोसाथ अनुसयाबाई शिवाजी चव्हाण, रेवाळ चितगिरी तांडा, ओर साथ 21 रुपया, और साथोसाथ देवकाबाई विजय चव्हाण, रेवाळ चितगिरी तांडा, ओर साथ 21 रुपया बहुमान मिळो। तिथे एवढीच गाव। कोणी काय? कारण, हा, सगळ्या माई शिकावे तो ज्ञान, वा, आणि जन्मे माई लातानी जग फेरावा याडी आणि बाप, ओनो उपकार फार मोठो छ। हा। कोणी काय? हा। कारण हे हमारे भजने बदल पूजाबाई रावण, हा, हे बापूर पोती ओर सामती 21 रुपया बहुमान मिळो। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कोणी काय? हा। हा, हा। जयश्री शेषराव राठोड, रेवाळ नांदा तांडा, बापूर पोती।